एक तर आज प्रत्येक गोंयकार ज्या भागान रावता वास्को आणि सराउंडींग ते लोक आज पिडीत आसा हे कोळशाच्या पोल्युशन आणि डस्ट पोल्युशनान. दुसऱ्या सायडीन जेन्ना मनोहर पर्रीकाराचें सरकार आयलें तेन्ना 2013 तांणी एक कायदो हाडलो कॉल्ड एज ग्रीन सेस ॲक्ट 2013 आणि देन सबसिक्वेंटली 2014 20 फेब्रुवारी 2014 तांणी तो अमेंड केलो आणि ताका स्लॅब्स घातले. सो द स्लॅब फॉर कोल अँड डेरिवेटिव्स ऑफ कोल, कोक अँड डेरिवेटिव्स ऑफ कोल वॉज 2% ऑन द सेल व्हॅल्यू ऑफ द कोल. मजा अशी की हे सगळे कंपनीज गो टू हायकोर्ट अँड गेट अ स्टे. 2014 मोदी सरकार कम्स टू पॉवर एट सेंटर आणि नोव्हेंबर 2014 अडानी वता आणि पिटिशन विड्रॉ करता इन हायकोर्ट. दॅट मीन्स देर वॉज नो स्टे ऑन अडानी. सो 2014 नोव्हेंबर टील डेट अडानी कित्याक नोटीस धाडूंक ना किंवा ते पयशे कित्याक रिकवर करूंक ना अंडर द ग्रीन सेल एक्ट. सो दीस शोज की खंय तरी गोंय सरकार मोदी सरकाराचो दबावाच्या अंडर काम करता. जे पयशे रिकवर करपाक जाय आशिल्ले ते पयशे रिकवर करना. फाटल्या दिसांनी आमी एक्सपोज केले की मायनिंगाचे 271 करोड रुपया अजूनही वसूल करूंक ना. अंडर ट्रान्सपोर्टेशन सेस जवळपास 550 करोड रुपया पेंडिंग उरले ते सरकारान अजून वसूल करूंक ना. आणि अंडर ग्रीन सेस ऑर्डर जी काल दिस कंपनीज एक्चुअली 15 सप्टेंबर 2023 हायकोर्ट of Goa gave a judgment. They vacated that stay and they asked the state government to collect all the cess under Green Cess Act. These people go to Supreme Court. There was no stay granted. काल ताचे हियरिंग जाला आणि म्हाका मेळ्ळ्या त्या म्हायतीनुसार कित्याक अजूनही that judgment is not uploaded on the site, but they have asked them, the companies, to pay 50%, deposit 50% of the money. So it is running thousands of crores. So why state government is shying away and running away in recovering this money?